राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर भाई एक सच्ची बात लेके आई हूँ, सुनियो और अपनी राय भी भाई जरूर दियो, के सही लाग्या, के गलत लाग्या, किसकी गलती लागी और किसकी ना लागी। और जिसने या मेरे तै बात बताई है भाई, उस पर मन्नै पूरा विश्वास है कि वा बेबे बिल्कुल भी झूठ नहीं बोलती। तो सुनो भाई, एक बाहण और एक भाई, भाई में शादी हो रही है उनकी। बाहण जड़ा ब्याह राखी है, उनका ठीक ए ठीक काम है। और वा जो भाई बहू है, वा घणी कसूती आगी घर में, बहुत ऊत आगी। वा बाहण भाई छुट्टियां में भी आवे है जब, तो वा भाभी उस गैल पूरी लड़ाई कर ले है। भाई भी कुछ नहीं कहंदा और माँ बाप भी उस भाभी ने कुछ नहीं कहंदे। माँ बाप क्यों नहीं कहंदे भाई, वा किसे की मानती ए कोनी। तो माँ बाप भी कहवैं तो उन गैल भी लड़न लाग जाए, तो माँ बाप भी कुछ नहीं बोलते भाई, डरदे। और भाई भाई जुकर भाभी कहवै नू चालै है। तो 6-7 महीने पहले उस लड़की का भाई घर आला बीमार हो जा है। तो उसकी सासू ने कह्या, बेबे मैं मिल आऊँ। अर बीमार हो जा करे भाई, यारे प्यारे रिश्तेदार आया ए करे हैं। बीमार इतना हो गया, उस छोरी का बटेऊ एडमिट रहा भाई एक हफ्ता। तो उस बहू ने ना तो भाई अपनी सासू जाण दी मिलण खातर, ना भाई जाण दिया मिलण खातर, ना खुद गई। तो आप बताओ भाई, उसने सही करया अक गलत करया? तो आपस में भाई रिश्तेदारी का और के होया करे भाई, सुख दुख के साथी होया करे हैं। वा तो इसी रिश्तेदारी जो भाई उस बेटी का पीहर, पीहर तै तो बहुत सारी उम्मीद होवे है भाई बाहण बेटी ने, तो बिल्कुल भी नहीं जाण दिया। तो फेर के होया, ये 5-7 दिन पहले भाई उस बेटी की माँ के अटैक आ गया। तो वा हॉस्पिटल में दाखिल करा दी, बहू उसके गैल चली गई। बहू ने अपने घर आले तै कह दिया, अक तेरी बेबे ने बुला ले, अक मेरे पे कोनी बना काम घर का, मैं हॉस्पिटल में रह जाऊंगी, तेरी बेबे घर का काम कर लेगी। तो भाई ने तो भाई कर दिया फोन, भाई ने जरूरत पड़ी जब कर दिया बेबे धोरै फोन, जब बेबे ने जरूरत थी तो भाई भाभियां का कुछ लागे नहीं थी। तो फेर भाई कर दिया उसने फोन, अक बेबे माँ का न्यू अर न्यू हो गया अर तू आ जाइए। तो घरां में भाई सारे ढाल के काम होवे हैं, एक दिन की आंट भी लाग जाया करे है। तो उस छोरी का भाई एक दिन की आंट लाग गई। जिस दिन उसकी माँ का अटैक आया, उस दिन वा आ नहीं सकी, अगले दिन आई वा। तो उस भाभी ने के करया भाई, घरां फोन था, हॉस्पिटल में तै अर पड़ोसियां का फोन कर दिया। तो इतनी तो उसने बहस अपनी ननद तै है के वा भाई उस तै बोल के भी नहीं राजी, फोन पे भी बात करके राजी नहीं। और बुला ली भाई घरां अपना काम करण खातर, अक पड़ोसियां का फोन कर दिया, अक म्हारा घरां कह दिए, अक रोटी भेज देंगे मेरी। तो फिर वा पड़ोसन चली गई उनका घरां कहण। उनका घरां बैठा था भाई उस छोरी का बाबू, उस बहू का सुसरा। तो उस लुगाई ने जाके उस तै कह दी, अक बहू का न्यू अर न्यू फोन आया है, अक रोटी मंगावै थी हॉस्पिटल में। तो उसको उठा छो भाई आदमी का, और छो उठण की बात भी है या, जब घर में भाई दो दो तीन तीन माणस गैल फोन है, और फिर भी भाई पड़ोसियां का फोन करे, तो या छो उठण की बात है। बहुत गलत करया भाई उसने, पड़ोसियां का क्यों करया? तो फिर उसका भाई उस आदमी का भी छो उठ गया, जो उस बहू का सुसरा था, बेटी का बाप था। अक थारे फोन करया इतना, म्हारे के फोन कोन थे? अक उसने नू कह दिए, अक जड़ा फोन करया है नी, वही पहुँचा देंगे रोटी। तो अपना चली गई वा लुगाई तो पड़ोसन, तो भाई पड़ोसन तो के करे, उसका धोरा फोन आ गया तो वा कहण आगी, ले उसकी तो के गलती है। जब तो छो में कह दिया भाई रोटी तो पहुँचाई, और रोटी कुण पहुँचावा था भाई, रोटी तो पहुँचानी थी उनने। 2-3 दिन में फिर छुट्टी मिल गई उसकी सासू ने, घरां आगी। घरां आया पाछे उस बहू ने भाई अपने माँ बाबू बुला लिए, खूब लड़ाई करी भाई अपनी ननद का गैल। और उस भाई ने भाई घर तै बाहर बगा दिया, भाई ने उसका झोला और घर तै काढ दी, अक चली जावे भाई। तो ये काम हो रहे हैं भाई आजकल तो। और जो वह भाई छोरे के ससुराल आले आए, वह भी बहुत अच्छी भूंडी कह के गए भाई उस छोरी ने, जमा गंदी गंदी गाली बक के गए। ना माँ बाबू बोले कुछ, डरदे अक भाई घणा कलेश हो जाएगा। और ना भाई वो भाई, भाई तो ऊँ भी भाई अपनी घरआली है कि उसका हिसाब तै बोला है, घरआली जुकर कह दे भाई नुए बोला भाई तो, बेबे की कोई वा नहीं। तो फिर वा छोरी भाई रोंदी अपना ससुराड़ चली गई। तो के कर दी भाई, पहले बुला ली भाई ने और फिर भाई इसा काम कर दिया भाई ने। तो छोरी भाई रोंदी चली गई। उसका के चारा चालै था भाई, ना वा माँ बापां ने कह सकदी, ना भाई वा भाई भाभियां ने कह सकदी। तो न्यू मर आ जा भाई। बाण बेटी की। आ जे जे मुश्किल है, ना आवे जे मुश्किल है, ना आवे तो न्यू कहेंगे आंदी कोनी, रूस री है, फलाणा धकड़ा भाई, सौ कहेंगे। आ जे भूली बिसरी भाई बुलाणा तै, तो फेर उसका गैल इसा काम कर दे भाई एक आधे तो, है के ना तो भाई उसनै सुख तै जीण देंदे, ना सुख तै उसनै दो चार दिन रहण देंदे। बहुत भाई बुरा जमाना आ गया। और वा बहू है जो, वा इतना गंदा बोला है, उसने अपनी बेटी की साइड ली भाई उस बाबू ने, तो वा बहू न्यू बोली, अक तू तेरी बेटी का लत्ता ओढ़ रहा है, अक तू ज्यां तै इसकी साइड लेवे है। तो इसे इसे भाई लड़ने हैं, इसी इसी भाई देखो कितनी शर्म की बात है भाई। बाबू तै बेटी के बारे में भाई न्यू बोले है बहू, के तो घरवासा है भाई, के वो रहना है, कुछ नहीं रहंदा भाई, घर नरक हो जा है। माँ बाप बालकां नै भाई जन्म देवा है, पाला है, न्यू सोच के ना अक मेरे बालक मेरे बुढ़ापे का सहारा होवेंगे, बाण बेटी का भाई आदर करेंगे। जिनका ना होंदे भाई, वह तो न्यू रोवे है, है कि म्हारा होए कोनी, म्हारा बालक होंदे रे, तो हम न्यू लाड लडावां रे, न्यू करां रे, न्यू करां रे, न्यू पढ़ावां रे, न्यू लिखावां रे, म्हारे बालक न्यू म्हारी सेवा करें रे। अर जिनके हो रहे हैं भाई, जिनके हो रहे हैं भाई, वह ऊँ दुखी हैं। पहले तो भाई उन्हें जामें, पालें, फिर उन खातर भाई सारे उनके सपने पूरे करें, अपने सपने मार के न, अपनी सारी इच्छा मार के न भाई उनकी इच्छा पूरी करें, पढ़ावें, लिखावें, कामयाब बनावें, ब्याहवें, थ्यावें, जमा धुरलक की जिम्मेदारी ले ले है माँ बाप। फिर वो माँ बाप भाई घर में भी नहीं सुहांदा, वह बाण बेटी भाई घर में भी नहीं सुहांदी। बस फिर न्यू लागण लाग जा है, अक थारा है सब किमे, तामने करया है, थारा ही सब किमे है, तामे इस घर के मालिक हो, इन्हें तो कुछ नहीं करया, ये तो ठाए करे बिड़ रहे हैं, के न न्यू बाण बेटियां ने सोचे हैं, न्यू नहीं सोचते बाण बेटियां ने, है कि भाई सब किमे छोड़ के जावे है बाण बेटी, कि लेके के जावे है भाई, जो शादी में देवे है भाई, जिस हिसाब तै बेटी चुचकार के ले जा है, और फिर भी आवे है, फिर भी भाई हाथ का दिया ले जा है, और फिर भी भाई उस बेटी ने उस पीर में जगह नहीं, तो वा बेटी के करे भाई? दुनिया सारा ढाल की है भाई, न्यू नहीं कहंदे हम भाई, एक जिसे हैं सब, बतेरे भाई भाभी से भाग आले हैं भाई। माँ बाप ना है जब भी भाई याद नहीं आण देंदे अपनी भाई बाण बेटी ने माँ बाप। और इसे भी बतेरे हैं है कि भाई माँ बापा का होंदे हुए भी भाई बाण बेटी का घर छुटा दे हैं। तो या एक बहुत चिंता का विषय भाई, बहुत गलत बात है। तो न्यू कहा करें हैं है कि बेटा माँ बाप की इज्जत करनी छोड़ देगा तो बहू कड़े तै करेगी। भाई बाण की इज्जत करनी छोड़ देगा, बाण का आदर मान करना छोड़ देगा तो बहू बिल्कुल भी नहीं करे। और बहू की मान के ना भाई, वो भाई ना जावेगा, ना कुछ करेगा, ना भाई उसकी सुख दुख में साथ देवेगा, तो भाई वो कड़े का भाई होया। चलो, यू तो स्यान मानना हाँ उसका, बहू का, है के वा भाई सासू ने हॉस्पिटल में ले गई ठा के न, ओड़ा दो दिन रह भी गई, लेकिन वा फोन घरां कर देंदी, कुछ भी लड़ाई ना होवर घर में, तो उसने पड़ोसियां का फोन करके न बहुत गलत करया। और ये छोटी छोटी कह्या सुनी, छोटी छोटी बात बड़ी बध ज्या करे हैं। तो देखो, या छोटी सी बात थी यूं तो, लेकिन वा बध गई बहुत बड़ी। चाहे तो भाई वा न्यूए कह देंदी है कि म्हारा घरां करया था मन्ने फोन, मिल्या कोनी। कई बार न्यू हो जा भाई, ना मिले तो पड़ोसियां का भी करना पड़ जा। अपने घरां एक दो फोन है, ना मिले तो भाई और किसे का भी करना पड़ जा। तो उसने भाई बात समारनी थी तो न्यू समार सके थी है कि आपका मिल्या कोनी, घरां अपने मिल्या कोनी, मन्ने तो ज्यां तै करया था। और करया उसने भाई बहस में, क्यों ननद तो बोल दिए नहीं, ननद तो बोलना नहीं था, ननद का फोन था घरां, तो ननद आले पे तो करया नहीं, पड़ोसियां का कर दिया। फिर उसके बाबू का छो उठा, तो भैया लड़ाई बधदी बधदी, देखो भाई कोड बड़ी बधगी। कई बार क्या हुआ है, ये छोरे जमा एक तरफे हो ले हैं, एक आधा छोरा है कि बस सिर्फ बहू बहू की सुनाएंगे। अगर माँ की भी सुना हिसाब सर की, और बाण की भी सुना हिसाब सर की, और बहू की भी सुना हिसाब सर की, तो शायद न्यू लागे है कि घर में भाई रोला ही नहीं हुआ है। अगर बहू गलत बोला है तो उसने भाई ओड़े डांट देंगे, अक तू गलत बोल रही है, माँ ने नू नहीं कहा था, नू कहा था, और तू माँ ने गलत बोल रही है, तू बेबे ने गलत बोल रही है। अगर माँ बहू खातर गलत बोला है तो माँ ने भी कह सके भाई, जो गलत कहेगा, गलत तो गलते होवे है, चाहे कोई बड्डा कहंदा हो भाई, चाहे कोई छोटा कहंदा हो, तो माँ ने भी कह सके हैं, अक माँ तू उसके बारे में गलत बोल रही है, और बाण ने भी कह सके हैं। तो हिसाब सर की जो बात कहेगा, शायद लागे है भाई उस घर में कदे रोला नहीं होवेगा। और जो एक तरफा हो ले है तो उस घर में तो भाई रोला होना है होना, चाचड़ पाटनी है पाटनी। तो क्यों भूल जे हैं भाई ये छोरे भी अपने माँ बापां की कुर्बानी ने, अपने माँ बापां के भाई जो माँ बापां ने भाई उन खातर करया, और बाण जो भाई बचपन में खेली उसके साथ। बाहण भाई का भाई प्यार एक अलग चीज़ होवै है। और शादी के बाद बहुत सारे भाई भाई बदल जा हैं, बहुत सारी बाहण भी बदल जा हैं। तो आड़ै तो भाई यो भाई बदल गया, बाहण भाई जड़ै ब्याह राखी है, ओड़ै भी गरीबी काम है बेचारी का। भाई पीर में भी कुछ नहीं, जे माँ बापां की चालदी नहीं, भाई भाभियां की चालै, भाई भाभी भाई अपणे हिसाब तै करें। कदे आ जा तो भाई लड़ाई कर लें, अर ऊँ ना आवै तो भाई नू कहा करें हैं, ठोड़ पड़्या पत्थर भारी हो जा। आया जाया बिना भाई बाहण बेटी नै सद्दी भी कोनी, बाहण बेटी का भाई चाहे पीर चाहे सासरा, उनसे बिना नहीं सद्दी भाई। जरूरत दोनों जगह की है भाई, पीर की भी जरूरत रहै अर भाई सासरे की भी जरूरत है। तो कुण सी ये चीज़ बिना नहीं सद्दी भाई, मजबूरी है साधणा। तो वा बेटी भाई देखो, बेचारी आई थी ससुराड़ तै, रोंदी गई भाई, घर तै काढ दी, भाई नै झोला बगा दिया। न्यू नहीं सोचदे भाई, अपणा तो हिसाब नहीं लांदे है कि जो या तेरै आ रही है भाई, या भी किसे की बेटी है। और इसकै गेल्यां भाई, इसके भाई भाभी नू करेंगे तो फेर किसा लागेगा आपनै? और आड़ै तो भाई इनकी तो भाई रिश्तेदारां तक की चालै, जिसका घर है भाई, बेटी का भी सीर है उस घर में। और माँ बापां नै भाई काले हाड़ कर लिए भाई, कर करके नै उस घर में उनका कोई सीर नहीं रह्या। अर रिश्तेदार आके नै भाई बाहण बेटी नै भाई गलत बोल ज्या, गलत कह ज्या भाई, गाल दे ज्या, तो यू कित का न्याय है? रिश्तेदार होवैं भाई रिश्तेदारां की ढाल, इतने नहीं होणे चाहिए है कि रिश्तेदारां की तो इतनी चालै है कि घर में आके कुछ भी कह जा बाहण बेटी नै, और माँ बाप कुछ बोल भी नहीं सकदे। तो यू सब किमे भाई बेटे बहू के कारण होवै है। क्यों? बेटे बहुआं की चालै है, तो फेर उनके माँ बाप भी कुछ भी कह जावैं आके नै, वो नू कहण आळा सै नहीं भाई, क्यों कहो मेरे माँ बापां नै, क्यों कहो मेरी बेबे नै, ताम क्यों गाल बको हो, क्यों इतना गंदा बोलो हो? जिसकै गेल्यां बणै बेबे, उसे नै बेरा लागै है। तो उस बेटी नै तो भाई ओड़ै सासरे में भी जाके नै, वा के कहवैगी जाके नै, के मेरे भाई भाभियां नै मैं काढ दी घर तै, मेरा झोला बगा दिया। तो कितनी शर्म की बात है। लड़दी हाण भाई सासरे आळे भी कह दें, इसी पीर आळी हो, तेरे भाई भाभियां नै तो तेरा झोला बगा दिया। काल नै भाई उनका भी पाँव हो जाए, सासरे आळ्यां का भी। ओड़ै कड़ै इज्जत होवै थी? जे पीर में नहीं इज्जत होई भाई, भाई भाभियां नै नहीं इज्जत करी, तो फेर सासरे में भी वा इज्जत कोनी मिलदी भाई। जब पीर में बेटी की दुर्गति हो जा है नी, पीर में बेटी की इज्जत नहीं होंदी, पीर तै बेटी नै आदर मान नहीं मिलदा, तो सासरे में भी भाई वो फेर न्यूए सोचण लाग जे हैं, इसका कुण है? कोई किमे कह दो, वो कहा करें है नी, ईणे की बहू अर सबकी भाभी। तो वो काम हो जाए बे बाहण बेटियो। हम तो बे सब तै या अपील करां हां कि अपणे रिश्त्यां नै बे संभाल के राखो, अपणे रिश्त्यां नै बांध के राखो। दुनिया में आए हां, ये चार दिन का मेला है, इस मेले में चाहे तो प्रेम तै रह ल्यो, अर बे चाहे लड़के रह ल्यो, क्यूकरे रह ल्यो, जाणा एक दिन सबनै हाथ पसार के है। और चालै म्हारै गेल्यां होएगा, अच्छाई या बुराई, वाए चालैगी। धन दौलत का के है? धन दौलत तो भाई जांदे नहीं मिलते 10 रुपये भी। न्यू जाणा हाथ पसार के नै, कितना ही कमा ल्यो, कितना ही घमंड कर ल्यो, कितना ही भाई न्यू कर ल्यो, मन्नै इतना कमा लिया, मैं तो इतना पीसा आळा हूँ, मैं तो न्यू करूँ हूँ, मैं तो न्यू करूँ हूँ, और मैं तो भाई किसे का काबू ए में कोनी आऊँ, मैं तो किसे हो नै किमे कह दूँ, मन्नै कोई किमे बोले नहीं सकदा, मन्नै कोई टोके नहीं सकदा। उसका सारा ढाळ का घमंड हो जा है। तो घमंड तो बेबे नू कहा करें हैं, रावण का भी कोनी रह्या। रावण सब किमे था, रावण के धोरै इतना ज्ञानी था, अर फेर भी भाई एक घमंड नै, सिर्फ एक घमंड नै मिट्टी में मिला दिया सब किमे। तो थोड़ा आदमी नै न्यो के रहणा चाहिए भाई, चौगरदे तै नू देखणा चाहिए है कि भाई क्यूकर रहवैं हमारे पड़ोसी। देख, म्हारे पड़ोसी भाई सुथरी ढाळ रहवैं हैं, अपणी बाहण बेटियां नै देख के सुथरी ढाळ बुलावैं हैं, के सुथरी ढाळ बोलैं हैं इननै, हम भी क्यों नहीं रहवां उनकी ढाळ। एक तो भाई सारे सुथरी ढाळ प्यार तै रहवैं तो अच्छा लागै सबनै, बोल्या काम करै अपणा, अच्छा लागै औरां नै। अर घर में लड़ाई करां आपां अपणै, अर भाई लोग गाल देवैं, अक फलाणे फलाणे के देख भाई, सारा दिन कुकर खड़्या खांडा बाजै है, इन्नै शर्म नहीं आंदी भाई, कोई किमे कहवैगा, कोई किमे कहवैगा। फेर दुनिया गेल्यां ना चालो भाई, दुनिया तो इसी हो रही है भाई, आप चाहे किमे भी कर लियो, चाहे कुछ भी कर लियो, कितना है कुछ कर लियो, लेकिन दुनिया नै तो भाई भगवान नै कोनी छोड़्या, भगवान पै इल्जाम ला दें भाई। आपां तो चीजें के हां, आपां तो कुछ भी कोनी, कीड़े मकोड़े हां आपां तो। तो किसे की ना सुणो भाई, पॉजिटिव सोच राखो, सब खातर प्रेम राखो, उस परमात्मा नै याद राखो कि एक दिन भाई आए हां इस धरती पै, जाणा भी है, मौत नै भी याद राखो, और लेके के जावांगे या भी याद राखो। बुरा करोगे तो बुराई की पांड बांध के जाओगे, और भला करोगे तो भलाई की पांड बांध के जाओगे। भूंडा आदमी नै देख के कोई राजी कोनी होया करदा, और वो भूंडा आदमी अपणा आप में इतना चौड़ा होया रहा करै है, अक तू तो किसे का काबू ए का कोनी, तू तो केरा के कर देगा, इब किसे नै भी कुछ कह देगा। तो भाई दुनिया है या दुनियादारी है, किसे की मत सुणो, भगवान पै ध्यान राखो, अच्छे काम करो, अच्छा सुणो, अच्छा बोलो, अच्छा गाओ, और अच्छी सोच रखो तो अच्छा ही अच्छा होगा। फालतू की किसे की मत सुनो, कोई कुछ भी कह रहा है, दुनियादारी है भाई सारा ढाल के। तो आपने के सही लाग्या बेबे इस घटना में, के गलत लाग्या, आप भी अपनी राय जरूर दियो बेबे इस घटना ने सुन के ना। राम राम, जय हरियाणा, जय भारत।